अष्टपाटराणी भिन्न आहरी थिले 16,100 पत्नी। प्रत्येक गर्भर भूमिष्ठ होते एक एक कन्या एवं 10 पुत्र। पुत्र माने थिले रूप गुण और बल कृष्णंकर अनुरूप। तन्मध्यरु प्रद्युम्न एवं तांक पुत्र अनिरुद्ध यथाक्रमे रुक्मी कन्या और नातुणी पाणी ग्रहण करथिले। रुक्मी भगिनी रुक्मिणी को प्रसन्न करने को शत्रु सहित विवाह संबंध स्थापन करिसंती। रामकृष्ण जाइछंती भोज कटक। सेठारे दुष्ट राजागण पशा खेल बलराम को अपदस्थ कराइबाकू रुक्मी को प्रवर्ताइछंती। रुक्मीर संगे खेलाइबा आंभे निकटे बसी एते बिचारी खेल कले कपटे राम को आनिले। राम पातिले पसादान जिणिला भीष्म नंदन पासे जिथिला दंत बक्र स्वभावे करी अछि चक्र। हसिला राम मुख चाही विकट दर्शन देखाई खेलर स्वभाव एमंत कोपन कले हल हस्त। लक्ष्यकु 10 गुण करी गुण धरिले हल धारी से बेले हल धर जिणी रूपी बोइला हुबाणी। मुहि जिणिली एते धन भोराम पुछ सभाजन स्वभावे अरुण लोचन कोपे बोलंती बलराम। एबे मोहर कोण सुण गुड़िली 10 कोटी धन केतेक सुवर्ण मोहर कोपे बोलंती हलधर। एमंते खेल पीढ़ करी दान पातिले हल धारी धर्मे जिणिले बलराम कपटे बोइला रुक्मण। एबेले जिणिलिटी मुहि पचार सभा मध्ये तुही से कथा दंत बक्र शुणी बोइला मुहि अछि जानी। एबेले जिणिला रुक्मण सुवर्ण जेते पीढ़ पूर्ण रोहिणी सुत ताहा शुणी कपाळ कंटी हेले तुनी। से काले अंतरिक्ष बाणी सुभिला राम एहा जिणी कपट करई रुक्मण हेमंत आकाश वचन। धर्म वचन निंदा करी रुक्मी बोलई कोप भरी हेमंत शुणिला तो नाही जिणिली सभा मध्ये मुहि। दुष्ट राजने ताहा शुणी बोलती एहु अछि जिणी शुणी रुक्मण कला हास जेणु आवृत काळ पास। बोलई पुरुष वचन तुम्भे जे अट जातिहीन तुम्भे जानिबो खेल काहि बने गोपाल मेले थाई। स्वभावे तुम्भे बन्य लोक न जान पसा कौतुक हेमंत रुक्मीर वचन शुणी हसिले सभाजन। राम कोपिले ताहा शुणी परिघ शस्त्र करे घेनी रुक्मीर मुंडे भोर नादे प्रहार कले सभा मध्ये। तले जिथिला पसा काठी राम घेनिले कोप दृष्टि सभार अपमान दुखे पिटिले दंत बक्र मुखे। वज्र समान पशा काठी बाजी झड़िला दंत पाटी जे दंते राम को हसिला से भाजी भूमि रे पड़िला। रुधिर गले तार तुंडे गुण सुभिला राजदांडे राम रक्ष क्रीड़ा काले दुष्टे जेथिले सभा मेले। रामर शस्त्रे खंड खंड छिड़िला भुज उरु मुंड अंगरु धीर रंग बेसे पलाई गले निज देशे। रुक्मीर हत कृष्ण देखी फाली बुझिले बेनी आखि राम रुक्मिणी स्नेह भंग भय मौन श्री रंग। तक्षणे प्रभु भगवान आरोही नंदी घोष जान बर कन्या को घेनी संगे द्वारका विजे कले रंगे। राम जादव आदि जेते गमिले कृष्ण अनुपथे से राम कृष्ण पाद गत नमय दास जगन्नाथ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे उत्तरार्धे अनिरुद्ध विवाहे रुक्मिबोधो नाम 66तमोऽध्यायः। शुक उवाच
ଶୁଣ ପରୀକ୍ଷା ଦଣ୍ଡଧର ଶୋଣିତ ପୁରେ ମହାବୀର ଦନୁଜ ବଳିର କୁମର ନାମ ତାହାର ବାଣାସୁର ସତେ କୁମର ମଧ୍ୟ ଶ୍ରେଷ୍ଠ ତାମସ ଭାବେ ମହାଦୁଷ୍ଟ ତପେ ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଧ୍ୟାଇବରେ ସହସ୍ରଭୁଜ ପାଇ ସେହୁ ସହସ୍ରଭୁଜ ବଳେ ଯୁଦ୍ଧେ ଭ୍ରମିଲା ମହିତଳେ ଦେଖି ତାହାର ଭୁଜ ତେଜ ଯୁଦ୍ଧେ ହାରିଲେ ସର୍ବରାଜ ତୋଷିଲା ଭବାନୀ ଶଙ୍କର ପ୍ରସନ୍ନ ହୋଇ ଶୂଳଧର ବୋଇଲେ ବର ମାଗ ତୁହି ତୋତେ ପ୍ରସନ୍ନ ହେଲି ମୁହିଁ ସେ ବୋଲେ ହୁଅ ମୋର ଦ୍ୱାରୀ ହେଉ ବୋଇଲେ ଶୂଳଧାରୀ ଦିନେ ସମ୍ଭ୍ରମେ ମହାବୀର ରତ୍ନ ମୁକୁଟ ଅଛି ଶିର ସେ ଶିରେ ହର ପାଦେ ପଡ଼ି ବୋଲଇ ବେନି କର ଯୋଡ଼ି ନମଇ ତୁମ୍ଭର ଚରଣ ଅନାଦି ପରମ କାରଣ ସହସ୍ରେ ଦେଲୁ ମୋତେ କର କେବଳ ଭାର ଏ ମୋହର କି ପ୍ରୟୋଜନ ଭୁଜ ବହି ସଂଗ୍ରାମେ ସୁଖ ମୋର ନାହିଁ ସମର ଆସେ ତିନି ଲୋକେ ତୁଲେ ଖୋଜିଲି ଏକେ ଏକେ ମୋ ଆଗେ ନ ମିଳିଲେ କେହି ତୁ ମାତ୍ର ଅଛୁ ଶେଷ ହୋଇ ହେମନ୍ତ ଶୁଣି ତା ବଚନ କୋପ ନୟନେ ତ୍ରିଲୋଚନ ବୋଇଲେ ଶୁଣ ବାଣାସୁର ରଥେ ଯେ ଧ୍ୱଜ ଅଛି ତୋର ସେ ଧ୍ୱଜ ରଥୁ ଯେତେବେଳେ ଛିଡ଼ି ପଡ଼ିବ ମହିତଳେ ଏ ଭୁଜ ଗର୍ବ ନାସିବାରେ ରିପୁ ମିଳିବ ତୋ ନଗରେ ଶୁଣ ରାଜନ ଚିତ୍ର କଥା ଉଷା ନାମରେ ତା ଦୁହିତା ଅତି ସୁନ୍ଦର ରୂପ ରାଶି କିଏ ବା କହିବା ପ୍ରଶଂସୀ ତାହାର କନ୍ୟା କାଳ ଜାଣି ନିରୋଧ କଲା ଦୈତ୍ୟମଣି ହେମନ୍ତେ ରଖି ଯତ୍ନ କରି ଏବେ ହୋ ଶୁଣ ଦଣ୍ଡଧାରୀ ସେ କନ୍ୟା ସେ ପୁରରେ ଥାଇ ହର ପାର୍ବତୀ ଆରାଧଇ ଅନେକ ମତେ କଲା ସେବା ପ୍ରସନ୍ନ ହେଲେ ଶିବ ଶିବା ତପେ ଆରାଧି ଶାକମ୍ଭରୀ ବର ପାଇଲା ଉଷା ନାରୀ ମୋର ସମାନେ ବର ଦେବ ସଂସାରେ କଥା ରହିଥିବ ଉଷା ବଚନେ ମହାମାଇ ବୋଲନ୍ତି ହରଷିତ ହୋଇ ସ୍ୱପନେ ଯାହା ସଙ୍ଗେ ତୁହି ରାତ୍ରେ ରମିବୁ ତୋଷ ହୋଇ ସେ ତୋର ହେବ ପ୍ରାଣନାଥ ଆମ୍ଭେ କହିଲୁ ତୋତେ ସତ୍ୟ ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ ସୁତ ସଙ୍ଗେ ରମି ପ୍ରଳାପେ କଲା ଶୋକ ଧ୍ୱନି ବାଣାସୁରର ମନ୍ତ୍ରୀବର କୁମ୍ଭାଣ୍ଡ ବୋଲି ନାମ ତାର କୁମାରୀ ଚିତ୍ରଲେଖା କନ୍ୟାର ତୁଲେ ଥିଲା ଏକା ତୋହର କାନ୍ତ ସଙ୍ଗ ନାହିଁ ପ୍ରଳାପ କଲୁ କାହିଁ ପାଇଁ ଏ ତ ନୁହଁ ଭଲ ଚିହ୍ନ ଶୁଣିବେ ଦ୍ୱାରପାଳ ଗଣ କହିବେ ତୋର ପିତା ଆଗେ କଷ୍ଟ ହୋଇବ ମୋର ଭାଗେ ତାର ବଚନ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣି ଉଷା ଭାସଇ ମଞ୍ଜୁବାଣୀ ସ୍ୱପନେ ଦେଖିଲି ପୁରୁଷ ଅତି ସୁନ୍ଦର ତାର ବେଶ ହେମନ୍ତ କନ୍ୟା ବୋଲ ଶୁଣି ସେ ଚିତ୍ରଲେଖା ମନେ ଗୁଣି ହର ସେ ଧରି କନ୍ୟା କର ବୋଇଲା ଚିତ୍ତ ସ୍ଥିର କର ମୋହର ସିଦ୍ଧ ବିଦ୍ୟା ଅଛି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଦେଖ କମଳାକ୍ଷୀ ଲେଖି ଆଣିବି ତିନି ପୁର ପୁରୁଷ ଯେତେକ ସୁନ୍ଦର ଚିତ୍ରେ ଦେଖିଣ ସର୍ବଜନ ତୋହର କାନ୍ତ ଭଲେ ଚିହ୍ନ ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ ପୁତ୍ର ଅନିରୁଦ୍ଧ ଲେଖନ୍ତେ ଉଷା କଲା ସଧ ସକାମ ଦୃଷ୍ଟିରେ ସେ ଦେଖି ଲାଜେ ହୋଇଲା ଅଧମୁଖୀ ବୋଲଇ ଚିତ୍ରଲେଖା ଚାହିଁ ଭୋସଖୀ ସେ ପୁରୁଷ ଏହି ଭୋସଖୀ ଶୁଣ ଚିତ୍ରଲେଖା ତାହାକୁ ଆଣି ମୋତେ ଦେଖା ନହିଲେ ଛାଡ଼ିବିଟି ପ୍ରାଣ ତୋ କଷ୍ଟ ହେବ କାରଣ